बाबा जी के दरबार में गुरु दर्शन मेला तीन दिवसीय के लिए यहाँ सिवनी ग्राम में लगथे। मैं खास यहीं सिवनी गांव के रहइया हरंव। अच्छा। और यहाँ गुरु घासीदास तीन दिवसीय गुरु गद्दी दर्शन मेला मनाए जाथे हर साल के जो भांति। पहिली पुराना रहिस हे, ओमन सब दोनों पारा मिल के सुनता सुलाव से ये दोनों मंदिर ला बनाइस। और बाबा जी के भी यहाँ बहुत महिमा हवय। यहाँ पर जो मंदिर है, इसकी विशेषता क्या है और यहाँ पर जो तीन दिवसीय मेला है, उसके बारे में मेरे जो दर्शक है, उसको आप बताएंगे। बोल दे बाबा गुरु घासीदास की जय। यहाँ बाबा गुरु घासीदास सतनाम व्रत कथा और सतनाम व्रत तीन दिवसीय मेला यहाँ सनातन से चले आवत हे। यहाँ हमर पुरखा मन ये बाबा जी के बताए हुए रास्ता में चल करके सत के राह में चले बर और मानव मानव एक समान हमर बाबा गुरु घासीदास बताए हे, वही रास्ता में चल करके हर कार्य ला हमर बाबा सतनाम पुरुष हे तोन पूरा करथे। और हर साल बाबा जी के दरबार में गुरु दर्शन मेला तीन दिवसीय के लिए यहाँ सिवनी ग्राम में लगथे। विशेषताएं ये है कि लाखों यहाँ हजारों श्रद्धालु आते हैं और अपना मन का मनौती मना करके बाबा जी से दुआ मांग करके जाते हैं। यहाँ नारियर वारियर भी बंधाया जाता है, जिसका बाल गोपाल कोई प्रकार के किसी के ऊपर में तकलीफ है, उसके बारे में बाबा जी के आसन दरबार में बंधवा के जाते हैं और साल भर में उसकी मनोरथ पूर्ण हो जाते हैं। इसलिए यहाँ हर प्रतिवर्ष बाबा जी के दरबार में मेला लगते हैं। अच्छा, तो देख सकत हो संगवारी हो, आज मैं यहाँ पहुँचे हूँ ग्राम सिवनी, जिला रायपुर। यहाँ संगवारी हो, यहाँ शांतिपूर्ण तरीके से यहाँ पर जो सिवनी ग्राम पंचायत हवय, यहाँ तीन दिवसीय जो मेला हवय, लोगन मन यहाँ भरपूर आनंद उठाथे। संगे संग जो बाबा गुरु घासीदास मंदिर है, यहाँ दर्शन करे बर भी आथे। संगे संग यहाँ जो मेला म जो लोग मन आथे, ओमन भी ये मेला के आनंद बराबर उठाथे। जय सतनाम। मैं खास यहीं सिवनी गांव के रहइया हरंव। अच्छा। और यहाँ गुरु घासीदास तीन दिवसीय गुरु गद्दी दर्शन मेला मनाए जाथे हर साल के भांति। ये साल सबो श्रद्धालु मन ला निवेदन है कि आप मन आओ और बाबा जी के दर्शन पाओ। का नाम है आप मन के? मोर नाम सुखनंदन दास टंडन। कहाँ रहिथव आप मन? सिवनी रहिथंव, इहे में। अच्छा, यहीं रहिथव? हाँ। तो ये जेन प्रकार से आप मन के पीछे म बाबा गुरु घासीदास के जो मंदिर हवय, एकर विशेषता आप मन थोड़ा बताए के प्रयास करा, काबर कि मोर दर्शक मन ह एकर मंदिर म थोड़ा जाने के प्रयास करही। हाँ, हमर गांव में सियान मन जब पहिली पुराना रहिस हे, ओमन सब दोनों पारा मिल के सुनता सुलाव से ये दोनों मंदिर ला बनाइस। और बाबा जी के भी यहाँ बहुत महिमा हवय, बाल बच्चे के लिए भी आथे तो ओला बाबा जी ह अपन आशीर्वाद से ओमन ला भी प्राप्त होवत हे। 35 साल हो गए और बड़े से बड़े कार्यक्रम लगथे, लाखों के भीड़ में यहाँ मेला लगथे, बहुत भारी पब्लिक। आज तो कुछु नहीं है, कल तो लाखों के पब्लिक में यहाँ प्रोग्राम और मेला में भीड़ रही काली। अच्छा, अच्छा। हाँ, और बाबा जी के बहुत हमर मन ऊपर उपकार है, और हमन बस ओकर सेवा करत हन, पूजा पाठ ऐसी ही बस, अतके हमर मन के आशीर्वाद है बाबा जी के। तो देख सकत हो, यहाँ के जो रहवासी हवय, एमन बताथे कि बाबा के महिमा काफ़ी लोगन मन प्रभावित करथे। यहाँ लाखों के संख्या में यहाँ मन लोगन मन यहाँ आथे बाबा के दर्शन करे बर। अउ बात करबो, यहाँ मौजूद हवय भाई मन ह, एकर मन से। का नाम है आप मन के? द्रोण कुमार जांगड़े। अच्छा, कहाँ का रहइया हो? मैं ग्राम सारखी के रहने वाला हूँ। अच्छा, यहाँ जेन प्रकार से बाबा गुरु घासीदास के जो आज तीन दिवसीय यहाँ मेला लगत हवय, ओकर बारे में कुछ जानकारी आप मन बताहा। नहीं, बहुत बढ़िया मेला लगथे यहाँ। अच्छा। कम से कम 30-35 साल हो गए। अच्छा। तो यहाँ के मेला जौन हे तेने बहुत पब्लिक है, आज तो पब्लिक कम हवय। अच्छा, अच्छा। लेकिन कल आप देखो, कल आप ला बहुत पब्लिक देखे, लाखों में आदमी रहते हैं यहाँ। अच्छा। बहुत श्रद्धालु आए यहाँ पे और बहुत बढ़िया ढंग से यहाँ मेला होथे, कार्यक्रम भी बढ़िया, सांस्कृतिक कार्यक्रम भी होथे, बहुत अच्छे ढंग से मनाथे पूरे गांव मिल करके। तो आज की वीडियो हमर कइसे लगिस हे, आप मन हा ए चैनल में पहली बार आए हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब तो करो संगवारी हो। तो आज के लिए बस इतना ही, मिलबो फिर आप मन से कल और नए वीडियो के साथ में। तो जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।